नमस्ते, मेरो नाम आइसा पोदार हो। म कक्षा 2 मा पढ्छु। आज म तपाईहरुलाई एउटा गीत सुनाउन चाहन्छु। आमाले मिठो खाना दिनुहुन्छ, बाबाले मलाई काखमा लिनुहुन्छ। क ख ए बी सी डी भन्छु म, क ख ए बी सी डी भन्छु म। दादासँग झोला बोकी स्कुल जान्छु म, दिदीसँग झोला बोकी स्कुल जान्छु म। किताब कापी कलम बोकी लान्छु म, किताब कापी कलम बोकी लान्छु म। साथीसँग मिलिजुली खाजा खान्छु म, साथीसँग मिलिजुली खाजा खान्छु म। आमाले मिठो खाना दिनुहुन्छ, बाबाले मलाई काखमा लिनुहुन्छ। क ख ए बी सी डी भन्छु म, दादासँग झोला बोकी स्कुल जान्छु म।